हुकुमराननि हाणे ग़ुलामीअ जा तरीक़ा बदिलाए छॾिया आहिनि। हाणे ज़ंजीरूं लोह जूं नाहिनि हूंदियूं, बल्कि नौकरीअ जे पघार, घर जे किरायनि, बिजली ऐं गैस जे बिलनि ऐं कर्ज़नि जूं हूंदियूं आहिनि। हू तव्हां ते एतिरी महिरबानी ज़रूरु कंदा आहिनि त तव्हां बुख न मरो, कॾहिं बि सुधरण न ॾींदा। मतां तव्हां आज़ादीअ सां जीअण शुरू करे छॾियो। तव्हां सुबुह जो निंड मां उथो था, कम ते वञो था, सिर्फ़ु महीने जे पघार मिलण जे आसिरे ते। तव्हां पंहिंजूं ख़ुशियूं, पंहिंजा ख्वाब, पंहिंजा गुनाह, पंहिंजा सवाब, पंहिंजी ताक़त, पंहिंजा शौक़, पंहिंजी रक़म, पंहिंजी रोक ऐं एतिरे हद ताईं जो पंहिंजी ज़िंदगी सभु कुझु गिरवी रखियो छॾियो। ऐं सॼे ॾींहं जी महिनत करण खां पोइ तव्हांखे सिर्फ़ु एतिरी विथी थी मिले त तव्हां सिर्फ़ु ॿिए ॾींहुं कम ते वञी सघो। इहा ज़िंदगी गुज़ारण नाहे दोस्तो, पर इहा वठ पकड़ आहे, यानी भॼ डुक आहे। ऐं भॼ डुक में कॾहिं बि आज़ादी नाहे हूंदी, पर असांखे हार हरगिज़ मञणी नाहे। उस्ताद बुखारी असांखे हौसले तौरु ही सिटूं लिखी ॾेई वियो त ओ अटल आदमी दिलि शिकस्तो न थी। ओ अटल आदमी किन जुगनि खां वठी अंध सां, पंध सां, दुंध सां मुंहुं ॾेई। ओ अटल आदमी किन जुगनि खां वठी अंध सां, पंध सां, दुंध सां मुंहुं ॾेई। आऊं सम्झां पियो तूं पियो आ थकी, दिलि शिकस्तो न थी, दिलि शिकस्तो न थी। तोड़े गुज़रियूं सदियूं त बि उमेदूं रखियूं, आऊं तो में विझो वेठो आहियां अखियूं। तोड़े गुज़रियूं सदियूं त बि उमेदूं रखियूं, आऊं तो में विझो वेठो आहियां अखियूं। आ ओरे मिलूं माण मूंखे वधी, दिलि शिकस्तो न थी, दिलि शिकस्तो न थी। का घड़ी दम पटे सग सारी सॾे, पेर पुख़्ता करे ॾंद कुर्टे सॾे। का घड़ी दम पटे सग सारी सॾे, पेर पुख़्ता करे ॾंद कुर्टे सॾे। उथ मथे भूं ते भर रखी, दिलि शिकस्तो न थी, दिलि शिकस्तो न थी। कंहिं ॾिनो अथई धिको या लड़ियां लिको, ॾे न माण्हू मिठा माण पेखे धिको। कंहिं ॾिनो अथई धिको या लड़ियां लिको, ॾे न माण्हू मिठा माण पेखे धिको। छो खिले थो फिको, छो लॻे थो लॼी, दिलि शिकस्तो न थी, दिलि शिकस्तो न थी। भाए राणा भली मूंखे मूमल खणी, मां मञा थो त आ काक ओखी घणी। भाए राणा भली मूंखे मूमल खणी, मां मञा थो त आ काक ओखी घणी। छो तो गणतियूं घणी आशिकीअ में अची, दिलि शिकस्तो न थी, दिलि शिकस्तो न थी। कंध फेरे त ॾिस नाग नोड़ी अथई, पेर ॿोड़े त ॾिस बाहि पाणी अथई। कंध फेरे त ॾिस नाग नोड़ी अथई, पेर ॿोड़े त ॾिस बाहि पाणी अथई। कंध पकिड़े त ॾिस शींहं बकरी अथई, दिलि शिकस्तो न थी, दिलि शिकस्तो न थी। ओ अटल आदमी दिलि शिकस्तो न थी।